बहिन, जय धर्मेस। अरे ठीक रअदर होरमर? ठीक रअदर। बढ़िया लग्गा लगी, मल लग्गा लगी ना? बढ़िया लग्गा लगी। इन्ना नया साल हिको, नया साल नू नम्है समाज ता आलर पहले जो रहचर सरना अड्डा गुट्ठी नू मल बरआ लियर, धर्मेस अड्डा नू मल बरआ लियर, लेकिन नया सोच और नया विचार गही कुन्दुरता और कुन्दुरका की वजह से इन्ना नाम बरआ लगदत और बरचका की बाद नू नाम इन्ना प्रार्थना और भजन नना लगदत कि नम्है जिंदगी बेहतर और सुंदर मना नेका और जो बितचा केरा इदिन ती पहले आ जो दुख देने वाले कत्था रई, अदिन बअनर ओन्टा, मतलब चुभने वाला नस, एका कत्था निंगा गे दुख लग्गा लगी, अन्ने कत्थन अम्बर की, या नीकिम बाचर, खीस खोसन अम्बर की, गलत जो नम्है दिमाग नू बरई अदिन अम्बर की नाम एन्दरा ननोत, बढ़िया, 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 बढ़िया कत्थन उइयोत और अन्नेम विचार ननोत। तो नया साल हिके, नया सोच के अनुसार नमा गे आगे पड़दना की जरूरत रई। तो इस्तिक ले एन निमन हूँ बआ चाहोन और होरमर इसन ख़द्दर रअनर ईरिन हूँ बआ चाहोन कि नमा गे प्रत्येक बृहस्पतिवार को बरना चाही। और नाम ही मल बरोत, नम्है जितना भी सरना धर्म मनु वाला होरमर, चाहे ख़द्दर रअनर, चाहे पचगी रअनर, चाहे आयो बगर रअनर, चाहे बाबा बगर रअनर, या नौकरी वाला रअनर, चाहे मल नौकरी वाला रअनर, चाहे खेती गृहस्थी नना लगनर, चाहे आर विधायक रअनर, चाहे आर सांसद रअनर, होरमा आलर अगर सरना नू सप्ताह नू अगर बरआ लगनर, तो ऑटोमेटिक नम्है समाज आगे परदो। है मला, आगे परदो कि मल परदो? परदो। अन्ने विचार लग्गा लगी, मल लग्गा लगी निमा गे? लग्गा लगी। होरमा आलर गे बरना चाही। इन्ना नाम तो थोड़ा थोड़ा कमजोर आलत, गरीब आलत, सरनन बछाबआ गे और सरना अड्डा नू बरदत। लेकिन जब नम्है होरमा अगुवर या होरमी आलर बरओर और होरमी पार्टी पुटिन ता अम्बर की समाज के प्रति चिंता ननोर, ध्यान चिओर होले सही नू नम्है समाज बहुत जल्दी और जल्दी परदो एंग्है विचार बनी। निमा गे एकासे लग्गी? बढ़िया लग्गी। एन्ने निमा गे सोच बनी कौन बनी? सोच बनी। ताकि ठीक रई, तो आगे तक कत्थन उन्नति पहले ओन्टा फर्स्ट क्लास भजन मनो। ताकि जय धरम। जय धरम। तो ये भजन निमा गे बढ़िया लग्गा लगी और ये कत्था बाचका बढ़िया लग्गा लगी। तो पूरा आदिवासी समाज ने एरना की, एदना की कोशिश नना, सरना समाज ने एदना की कोशिश मना, ताकि ई नया साल ना नया उत्साह और उमंगता और नया सोच के साथ नू इसन बरअर की मुंडमा पद्दा नू बहुत बढ़िया कत्था और बहुत बढ़िया विचार मना लगी रई, साथ साथ में भजन बिनती मना लगी रई। जय धर्मेश।